जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। छत्तीसगढ़ म अब स्मार्ट होही ड्राइविंग लाइसेंस, सबो डीएल और आरसी पॉलीकार्बोनेट बर क्यूआर कोड स्कैन करत ही खुलही ड्राइवर और वाहन के कुंडली। 10 जून तक बस्तर पहुंचही दक्षिण पश्चिम मानसून, केरल म मानसून ह दीस दस्तक, पिछले साल 9-10 जून तक रायपुर पहुंचे रहिस। मुस्तांग के पास क्रैश होए के आशंका, चार भारतीय संग 22 पैसेंजर रहिस, पायलट के फोन ले मिलिस लोकेशन। गुजरात म चुनाव लड़ही एआईएमआईएम, ओवैसी आज पोरबंदर म जनसभा ल करही संबोधित। महाराष्ट्र म देर रात लाउडस्पीकर म हनुमान चालीसा पाठ बर नवनीत राणा ऊपर एक अउ केस दर्ज होइस। दिल्ली म जेएनयू के तीसर साल के छात्रा ले छेड़छाड़, वसंत कुंज थाना म मामला होइस दर्ज। महाराष्ट्र के पुणे नासिक राजमार्ग म चलत बस म लगिस आग, सबो 10 यात्री सुरक्षित। नेपाल के मुस्तांग के कोबान गांव म मिलिस दुर्घटनाग्रस्त तारा एयर के विमान। कुरुक्षेत्र म बोलिन दिल्ली के सीएम अरविंद केजरीवाल, हरियाणा म तूफान आए वाले हे। पीएम मोदी कल पीएम केयर्स फॉर चिल्ड्रन योजना के तहत लइका मन ला हेल्थ कार्ड सौंपही। अइसन ही महत्वपूर्ण जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।